औरत गौना करा के आइल रे मालिक। आ जब भी औरतिया बॉडी लोशन लगावतिया मर्दा लागत शोषण कर। एक दिन औरतिया मर्दा सकल से सुनी ना, ए रजाऊ आखिर तोहरे खातिर हम तोहरे खातिर है संपत्ति दुगो 2 करोड़ को दुगो लेके आइल बनी हम। छोटे भाई ए रजाऊ सबर कर, धैर्य कर। ए राजा जी रहे दादा कोनो चीज के माहौल बाना। और अधूरा देखिए बड़ा भाव से भर दिया बाबू। अरे खिचमन दवनी है बजला सनकुता, अरे बल्ला सोसना अरे की अंतर का पवला भी के सहारा का हो ए राजा जी। इलाजीज के तंदूरी हो जे ठंडो खा जेबो। अरे की अंतर का पवला भी के सहारा अरे नसीब न राजा जी का है। नसीब न राजा जी न है लोग के बात, राजा जी न है लोग के बात। जब बोली है बजला लगला सोसा अभी का तू पावता रहा। अरे की अंतर का पवला अभी के सहारा में नसीब न राजा जी न है लोग के नसीब न राजा जी न है लोग के बात में। अरे भीजल बादन पावे भीजल बालत हो। अरे धपिया कबरिए में कहिला पलट हो। एकदम मुड़ी लगा दे, मुड़ी पीछे लगा दे। लगौने की पहाड़ खहे मत, कितना लोग जता के मर जाई। त नरमुंडा पर दोष आ जाए कि स्वामी के रहते अरे हुए भीजल बादन पावे भीजल भाई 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 बेंजू के देखो तार बेंजू के लग रही है लोग बेंजू के तार तक हिलल बा। फिर बेंजू के तार हिलल बा। ए बाबू तू लोग जब तक तार खींच देता रहो लागा रह बाबू। ए सर अद्दी डंडा बा वहां से लाइन कटल भैया। बेंजू का तार सर एक मिनट आगे भीजल बादन बावे भीजल बात हो। धके कबरिए में कहिला पलट हो। अरे की बोले नहीं सदाई अरे मुठी ने रहना में मुठी सदाई मुठी ने रहना में नसीब राजा जी न हो लोग के बात।
सैया हो सिमरन कि कह के बहाना बाजार ना गइलो कि जवाना के डर रहे उहे पर गइलो जवाना के डर रहे उहे ए नरमुंडा कह के बहाना बाजार ना गइलो तने मुर्गी मारवा का अन्य कह के बहाना कोके बहाना बाजार ना गइलो गनौरी खइबा है दौड़ी जवाना के डर रहे उहे करम कइलो जवाना के डर रहे उहे करम कइलो अरे की बड़ा पीरा कइलो पीरा के समाज में ए सखी का हो बड़ा खीरा के स्वाद अच्छा लागल बड़ा खीरा खइलो खीरा के समाज में नसीब राजा जी न हइलो के हे नसीब राजा जी न हइलो के बात गुरु को जो छोटू जान लगा लो खबर जाओ नाच दिल राजा जी नहैलो का बाद में एक से बढ़कर एक गाने आप सबों ने प्रमोद प्रेमी यादव जी के मुखार बिंदु से सुना और पूरी रात भी सुनते रहे। हे स्वामी जी हाँ जी कि रुपया का मैं को बड़ा बढ़िया गाना है कब से बड़ा प्यार कर रहे हैं भैया कैसे कैसे कि न दिल दले रहती शायद तू तोहरो दर्द भइल बा एगो गीत के बाद गीत गाए एक जानी के मरद प्रदेश में बाड़े हर की रुपया कमाए पिया गहिलो तू सह तू से तू हो लगा जाना तू हो तू हो लोग बाकी मंच पाप लोग रही आ जाइए तू लोग पिताजी बाप रे बाप तोहरो को हकी ढेर बा फुलवरिया के लोग खाली फूल खोजेला ए मनीषा आ बाबू छाछ पर आओ का नाम है तहार मनीषा मनीषा यही से नु चमकता देहता जैसे चमकता शीशा लेवना सुंदर अति सुंदर हम तुम्हारी सुंदरता से प्रसन्न हुए सुंदरी बस एक बार मेरी हवेली में आ जाना वहाँ मानव कल्याण होता का नाम होता ए शीशा का हमारा काटी में टांग दो रात भर मोबाइल चाप फूटता। आप लोग बढ़ जाइए ए राजा जी तू तो दो चार पैसा कमाए खातिर प्रदेश चल गइल बड़ा ए धर्मेंद्र तू तो दो चार पैसा कमाए खातिर प्रदेश चल गइल बड़ा ए बोला मुआ हई जन 2 करोड़ के जवानी बा लागत कि पानी लेखा बह जाए ए बोला मुआ जब 12 रात बजत ए सैया जी तो साया के डोरी सरफ लेखा कसता 2-4 पैसा खातिर चल गइल घर भंगार मुंडा बाता हर छोट भाई लागत कि देख नोच के खा जाई हमारी भैया ये फल मैं नोच नोच के खाऊंगा सुंदरी बस एक बार मेरी हवेली में आ जाना ये फल मुझे दे दे
ए राजाऊ